अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुदिल्ल लहु व मा युद्लिलु बिही कसीरन कसीरा। अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी। या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्म सल्लि अला सय्यदिना व सनदना व मौलाना व मलजाना व मअवाना व मुनइमना व मुर्शिदिना हबीबिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों ऐं भाइरों, अल्लाह ताला अवां असां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए, ईमान सराहाए ऐं वरी शल ईमान सां मौत अता फरमाए। दुनिया में मदीने वारे साईं जे दर जी सच्ची गुलामी नसीब फरमाए। आखिरत में उन्ही महबूब जो पाड़ो ज़ियारत ऐं शल शफाअत नसीब फरमाए। अल्लाह ताला जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद मां चंद लफ्ज़ हिन फ़कीर अवां भलारन जे आॾो तिलावत कया आहिनि। इन्हनि लफ्ज़नि जे अंदर अल्लाह ताला फरमायो, कुल ला असअलुकुम अलैहि अजरन इल्लल मवद्दत फिल कुर्बा। ए सोना हबीब, तू फरमाए पंहिंजी उम्मत खे, जेको मूं अवां खे दीन इस्लाम सेखारियो आहे, अवां खे मूं जन्नत जो रस्तो ॾेखारियो आहे, जहन्नम खां बचायो आहे, जो कुछ में मूं अवां खे ॾिनो आहे उनजो को बि उजूरो तलब नथो करियां, पर मुझे अहले बेत अतहार सां मोहब्बत कजो। अहले बेत अतहार जी मोहब्बत ईमान जी निशानी आहे। जेको इंसान अहले बेत अतहार सां मोहब्बत कंदो आहे, ॼण के उहो मदीने वारे साईं सां मोहब्बत करे रहियो आहे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम
उहा हस्ती आहिनि, उहो प्यारे नबीअ जो प्यारो नवासो ऐं बचड़ो आहे। अल्लाह जे हबीब फरमायो, हुसैन मिन्नी व अना मिनल हुसैन। हुसैन मूं मां आहे ऐं मां हुसैन मां आहियां। अल्लाह ताला उन शख्स सां मोहब्बत कंदो आहे जेको सोणे हुसैन सां मोहब्बत कंदो आहे। अल्लाह ताला जे हबीब रऊफ रहीम नबी फरमायो, अल हसन वल हुसैन सैयदा शबाब अहलिल जन्नत। मुंहिंजा बचड़ा इमाम हसन ऐं इमाम हुसैन अलैहिस्सलाम जन्नत जे नौजवाननि जा सरदार आहिनि। मुसलमान भाइरो, हिन दुनिया में न बल्कि अज़ल खां हक़ ऐं बातिल जो मारको हलंदो थो अचे पियो। जिते हक़ हूंदो आहे उन सां गॾु बातिल बि हूंदो आहे। जीअं हज़रत मूसा अलैहिस्सलाम माण्हुनि ताईं पैगाम पहुचायो अल्लाह जी वहदानियत जो। उन्हें जे अपोजिट, उनजे जिद में फिरऔन इनकारी निकतो। इब्राहिम खलीलुल्लाह उन्हें जे अपोजिट, उनजे जिद में निमरूद निकतो। इएं हक़ ऐं बातिल जो सिलसिलो हलंदो रहियो। जॾहिं अव्हां ऐं असांजा सोहणा हबीब मदीने वारा साईं आया, उन्हनि दीन इस्लाम जो पैगाम माण्हुनि ताईं पहुचायो। मुंहिंजे महबूब नबीअ जा दुश्मन अबू लहब जहिड़ा, शेबा ऐं अतबा जहिड़ा मुझे महबूब नबी के तरह तरह जो तकलीफूं ॾियण वारा हिन दुनिया में भी हुआ, पर मुझे सोने हबीब दीन जो पैगाम आम जाम करे ॾेखारियो आहे। इएं ई हक़ ऐं बातिल जो मार्को हलंदो रहियो। ताजो वक्त जे कुर्सीअ ते, हुकूमत ते यजीद पलीद वेठो हो। हक जे रूप में इमाम हुसैन अलैहिस्सलाम आया। इमाम हुसैन अलैहिस्सलाम उहा हस्ती आहिनि के आशिक फरमायो आ, हुसैन शाकिर हुसैन जाकिर हुसैन हक जो इमाम आहे। हुसैन शाकिर हुसैन जाकिर हुसैन हक जो इमाम आहे। सुभान अल्लाह। इमाम हुसैन अलैहिस्सलाम सां मोहब्बत करण वारा, हिन पाक महफिल में अचण वारा, तो जी दिल में अहले बैत अतहार जी मोहब्बत आहे। तो तॾहिं त पंध करे आयो आ, जंहिंजे मथो इमाम हुसैन अलैहिस्सलाम राज़ी थींदा आहिनि, उन्हें खे ई पंहिंजी महफिल में हाज़िरी जी सआदत बख्शींदा आहिनि। अहले बैत अतहार जी मोहब्बत, इमाम हसन हुसैन जी मोहब्बत का आम मामूली गाल नहीं। अल्लाह ताला तोखे पसंद फरमायो आ, अल्लाह ताला तोखे चूंडियो आ, जो तुझी दिल में मदीने वारे साईं जे बचड़न जी मोहब्बत रखी आ। सुभान अल्लाह। इमाम हसन हुसैन जो शान बयान कंदे उम्र गुजरी वञन, उन्हनि जो शान खुटण जो नहीं, जो मुझे सोने हबीब जा प्यारा नवासा, जिन्हनि पंहिंजूं जानियूं कुर्बान कयो, पंहिंजा बच्चा कुर्बान कया, पर पंहिंजे नाने नबीअ खे राज़ी करे ॾेखारियो आ।
हिय मुंहिंजी ज़बान हियो मुंहिंजो कलम छा पेश करे हसनैन जो गम हिय मुंहिंजी ज़बान हियो मुंहिंजो कलम हर हूर हुसैन के हार विधा हर हूर हुसैन के हार विधा वही करबल बणे जी बाग इरम हिय मुंहिंजी ज़बान हियो मुंहिंजो कलम पुट कुंभ काज जी रात कुसी जंहिंजो कासिम घोट खुदा जो कसम हिय मुंहिंजी ज़बान हियो मुंहिंजो कलम छा पेश करे हसनैन जो गम हिय मुंहिंजी ज़बान हियो मुंहिंजो कलम चो सल्लल्लाहु अलैहि या मोहब्बत सां चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सलात ते भला टेक्स छा मदीने वारे साईं जे मथा जेतरी सलात पढ़ंदो एतरी रब जी रहमत वसंदी हाजी गुलाम नबी मैसर तो फरमाए पियो जेको सलात पढ़ंदो आ छा तो फरमाए सलात मुंहिंजे सोणे नबीअ ते दवाब आहे दुआब आहे सलात मुंहिंजे सोणे नबीअ ते दवाब आहे दुआब आहे पाण सिर्फ सलात कोन पढ़ंदा आहियूं अल्लाह ऐं उन्हे जा मलाइक भी मदीने वारे साईं जे मज़ा सलात और सलाम पढ़ंदा आहिनि कठे समूरन मलाइकन सां जपणंदो पाण खुदा बि आहे सलात मुंहिंजे सोहणे नबीअ ते दवा बि आहे दुआ बि आहे सुभान अल्लाह मुझा दोस्तो अल्लाह जे हबीब अरबी लबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो मम्मात अला हुब्बे आले मुहम्मदिन मात शहीदा अवाए मुझे नबी तुझे नबी रब जे नबी अल्लाह जे हबीब फरमायो तुझे को इंसान इमाम हसन हुसैन अहले बैत अतहार जी मोहब्बत में मरी वने कयामत जे दिहाड़े शहीदन सा गड उठंदो सुभान अल्लाह मुझा दोस्तो अवां ए असां वडा खुश नसीब आयो जो अल्लाह ताला अवां ए असां के इहा सआदत नसीब फरमाइया सुभान अल्लाह मुझा दोस्तो मुझे सोने हबीब जा उहे नवासा हसनैन करीमैन जंहिंजे शान इहो आ जो अल्लाह जो हबीब हजरत अबू हुरैरा रज़ी अल्लाह ताला अन्हु तो फरमाए पियो तुम इमाम हुसैन अलैहिस्सलाम के मदीने वारे साईं पंहिंजी नबूवत वारी ज़बान वात मुबारक में विधिया ही उहा ज़बान वमा
यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयु यूहा। जो सोनो हबीब न ॻाल्हाईंदो आहे बज़ाहिर में हुजूर पाक ॻाल्हाईंदा आहिनि, पर हकीकत में ॻाल्हाइण वारी ज़ात मुझे रब जी हूंदी आहे। ही उहा ज़बान आहे जेका वहीअ जो तर्जमान हूंदी आहे। उहा ज़बान इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे वात मुबारक में तुझे नबी मुझे नबी सब जे नबी रब जे नबी इमाम हुसैन जे वात में विधिया। सुभान अल्लाह। मुझा दोस्तों यो आहे सोने इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो शान। मुझा दोस्तों यो इमाम हुसैन जो शान पे बुधायो मुझे महबूब नबी जो शान हूंदो। हसीन चेहरे ऐं लाल लबड़ा ये गोलन में गुलाब न है। ओ शाह शाह ओ जाने जाना जगन में तो जो जवाब न है। कमो बेश 1,24,000 नबी हिन जहान में आया, पर अवाए असांजे महबूब नबी के अल्लाह ताला एड़ो शान दिनो, एड़ो मकाम दिनो, एड़ो मर्तबो दिनो जो मुझे महबूब नबी जे न को मिसल आयो हो न इंदो। हसीन चेहरो ऐं लाल लबड़ा ये गोलन में गुलाब न है। ओ जाने जाना ओ शाह शाह गगन में तो जो जवाब न है। मिठा तुम्हारी मली है आही सखा में सिझखा सजी हो आही। मिठा तुम्हारी मली है आही सखा में सिझखा सजी है आही। सवाली खाली छजो हुजे तो ये लिखो कहे किताब न है। मुझे महबूब नबी जे दरवाजे ते जेको वियो आ उन सिर्फ हथड़ा खया हिन। मुझे महबूब जे दरवाजे ता केर बि साइल खाली न मोटंदो आ। सुभान अल्लाह। आला हजरत अजीमुल बरकत अशाह इमाम अहमद रजा खान बरेलवी रहमतुल्लाह तआला अलैह उन्हनि खे मदीने पाक जी ज़ियारत नसीब थिया, हाज़री जी सआदत नसीब थिया। फिर रियाजुल जन्नह में आला हजरत वेठा हिन। दिल में इहा तड़पा काश के मदीने वारे साईं जी ज़ियारत थी वने, पर उन्हनि खे बज़ाहिर तरीके में हुजूर पाक जी ज़ियारत न थिया। पाण दर्द मां दाह ॾिनो, पाण था फरमाइनि पिया या रसूल अल्लाह नज़रे करम फरमायो, मेहरबानी फरमायो, अवां जे दीदार जो मां मुश्ताक आया। हुजूर पाक साहिबे लोलाक फख्र मौजूदात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आला हजरत के पांजी बज़ाहिर ज़ियारत फरमाइया।
सुभान अल्लाह। मुझा दोस्तो इन पाक महफिल में अचण वारो मुझे महबूब नबी जो शान बुधो, उन्हें जे अहले बैत अतहार जो शान बुधो, जेको इंसान इन पाक महफिल में पंध करे इंदो आ, अल्लाह जे हबीब फरमायो तो जेको इंसान के मजलिस में पंध करे इंदो आ तो उन्हें के कदम कदम जे एवज साल जी इबादत जो अल्लाह सवाब अता फरमाइंदो आ। सुभान अल्लाह। मुझा दोस्तो अवा वड़ा खुश नसीब आयो अज इन पूरे मोहल्ले ते पर के पाड़े वारे गोठन जे मथा बे अल्लाह जी रहमत वसी रही आ, जो मदीने वारे साईं जो ऐं उन्हें जे अहले बैत अतहार जो जिक्र थी रहो आ। सुभान अल्लाह। मुझा दोस्तो अल्लाह जे हबीब अरबी लबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो तो जेको इंसान मुते मोहब्बत मझा दुरूद पाक पढ़ंदो आ, अल्लाह जो हबीब तो फरमाए पियो वो किथे अब वेठो हुजे पर उन्हें जे दुरूद पाक जा आवाज मां पांजा गुंबदे खजरा में बुधंदो आया। सुभान अल्लाह। अवाए असा के अल्लाह एड़ो हबीब मिलायो जो मुझे महबूब नबी जे जिस्म जेड़ो के जो जिस्म कोने को, मुझे महबूब नबी जे इस्म जेड़ो के जो इस्म कोने को, मुझा सोना हबीब गालाइंदा हाथ दरो दीवार रोशन बणजी विंदा। कोई आकरी मुल्ला कोई आखली लुल्ला पर जात सबनी में मिठे मोहम्मद जी भलारिया, तड़पंदो सोई सजन लाए उम्र सारिया, मुझे महबूब के डिठो जहे कवारिया। सुभान अल्लाह। मुझा दोस्तो मुझे महबूब नबी जे चेहराए अनवर में इतरी त अल्लाह ताला रोशनी रखाई हुई, एहो तो नूर रखरायो हो। हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम उन्हनि जी विलादत थिया, 3 ॾींहं 3 रातूं हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम अखियूं न खोलियूं हिन। साईं जन जी वालिदा माजिदा दी फरमाए पई मुमकिन आहे मता मुंहिंजो पुट इन दुनिया में इन मर्ज में आयो आ, पर मुझा सोना हबीब मदीने वारा साईं हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम जे घर तशरीफ फरमा थिया हिन। मुझे सोने हबीब पंहिंजे सौट अलीअ खे झोलीअ में विहारियो, झोलीअ में खयो आ त हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम जूं अखियूं खुली वियो। हजरत अली साईं जूं अखियूं खुली वयूं, पाण हुजूर पाक जे चेहराए अनवर दे निहारे करे मुर्कन था पिया। सचल सरमस्त रहमतुल्लाह अलैहि जी भी इते दाह अल्लाह जे हबीब के पहुंचाई। छा तो जे पियो अखियां वो लाला वन बेवस लगिया, अखियां वो लाला वन बेवस लगिया, लगिया जो अरबी ते देना अखियां वो लाला वन
वन बेवस लगिया इन अखियां दा मुल है महांगा इन अखियां दा मुल है महांगा लगिया जो अरबी तेरे नाल अखियां वो लाला वन बेवस लगिया। हजरत अली करमुल्लाह वजहुल करीम था फरमाइन पिया या रसूल अल्लाह अन्या मां अम्मा जी जल जे रहम जे अंदर हुयस यानी कि पेट जे अंदर हुयस अवा मुझे घर में तशरीफ फरमा थिरा हो ऐ मां अल्लाह के अर्ज क्यों या अल्लाह जदे बे मुखे हुन दुनिया में मोकली मुझो ऐसी तई अखियों न खुलन जैसी तई तुझो नबी मान ॾिस मां अमड़ जीजल जे रहम जे अंदर हुस यही दुआ घुरी हुयम तो मुझा मौला जदे बे मां दुनिया में वना सब का पहरी तुझे रहमत लिल आलमीन नबी जो दीदार कया पो मां पांजो अखियों खोलिया ही आहे मुझे महबूब नबी रहमत लिल आलमीन नबी जो शान। मुसलमान भाईरो उन सोने हबीब जे दीन ते हलन अवा ऐं असां सभिनी मुसलमानन जे मथो फर्ज नमाज जी पाबंदी करण वा अकीमुस सलात वला तकूनु मिनल मुशरिकीन ऐं नमाज कायम करियो मुशरिकन मजा न बणजो मुशरिक नमाज नाहिन पढ़ंदा जेकॾहिं अवा मोमिन आयो त नमाज पढ़ो। ॿुधायो अज जे हस्ती जे लाए असां ही महफिल सजाई आ शान इमाम हुसैन ऐं यारी शरीफ जी भी महफिल आहे हुजूर पाक जो शान में बयान थी रहो आहे। हुजूर पाक साहिब लोलाक फख्र मौजूदात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सा मोहब्बत करण वारो असा के मुअज्जिन 5 भेरा सद थोड़े हय्या अलस सलात हय्या अलल फलाह अचो नमाज ते अचो छुटकारे नमाज बुधी करे असा टिविन ते बैठा हुंदा आहियूं आजान बुधी करे दोस्तन यारन सा कचहरन में बैठा हुंदा आहियूं छा मौत इंदो कि न इंदो कि न कुल्लो नफ्सिन ज़ाइक़तुल मौत हर एक नफ्स के मौत जो जायको चखणो मौत जरूर बिल जरूर इंदो पो कदे अचे किथे अचे वो रब के खबर पर भलो मुसलमान उहो आहे जेको मौत खां पहिरी मरण जी तैयारी करे नमाज़ुन जी पाबंदी कयो। नमाज अल्लाह जो फर्ज आ हुजूर पाक साहिब लोलाक फरमायो कुर्रतु आइनी फिस सलात पाण था फरमाइन पिया नमाज मुझे अखिन जी थधाण मदीने वाले साईं के राजी करण चाहियो था न तो मुझा सोना हबीब नमाजी जे मथो राजी थींदा मुसलमान भाईरो जिंदगी बेवफा जेकॾहिं पंहिंजी कबर ऐं पंहिंजी हशर जी कामयाबी चाहियो था तो नमाज़ुन जी पाबंदी करी नमाज के रायगा न विञायो। अज तो असां नमाज कोन था पढ़ूं न इन नमाज जे लाए इमाम हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजो पूरो कुणब ऐं कबीलो अल्लाह जे नाले ते कुर्बान करे इमाम हुसैन सां मोहब्बत आहे कि न आहे न पर मुझे सोने हुसैन जी मोहब्बत नमाज सां मुझे सोने हुसैन जी मोहब्बत अल्लाह जे कुरान सां हुई मुझे सोने हुसैन जी मोहब्बत मस्जिद सां हुई अजे कदे दावा करी थो न त मां हुसैनी आहियां
पो तोखे 5 वक्त नमाज पढ़नी पौंदी। पढ़ंदो कि न चो इंशाअल्लाह। मस्जिद के आबाद करण वारा बणजी वञो, कुरान पाक जी तिलावत करण वारा बणजी वञो त अल्लाह राज़ी, अल्लाह जो हबीब राज़ी। हिकड़ो सिराइकी जो शेर आहे वो मां पढ़ंदुस इंशाअल्लाह। पो मुफ्ती साहब स्टेज ते जलवा अफरोज थी वेंदा। आशिक रसूल फरमाए तो पियो, साकू अपने कोल सदा घोट मदीने दा, साकू अपने कोल सदा घोट मदीने दा, साडे सुतने भाग जगा घोट मदीने दा, साकू अपने कोल सदा घोट मदीने दा। दीन विच दिस दे, ईमान विच दिस दे, शान तेरा रब दे कुरान विच दिस दे। दीन विच दिस दे, ईमान विच दिस दे, शान तेरा रब दे कुरान विच दिस दे। तेरा जिक्र हर हिक जा घोट मदीने दा, साकू अपने कोल सदा घोट मदीने दा। अल्लाह ताला जे दर दुआ है, अल्लाह ताला मूं गुनहगार फकीर जो चवण अवां भलारन जो ॿुधण पंहिंजी बारगाह इलाही में क़बूल व मंजूर फरमाए।